ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय
दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्। ॐ विश्वदारं वासुदेवाय भगवते मंगलाय दयावन्तो श्रीनारायणाय धनं देहि च मामृताम्।